नमस्कार, में हर्ष तुं'दा मित्तर। मित्रो, इक कोई बंदा हा, उ'न्नै कुक्कड़ियां रक्खी दियां 200, 300 कुक्कड़ियां रक्खी दियां उ'न्नै। उं'दा कारोबार करदा हा ओह्। ओह् कुक्कड़ियां जेह्ड़े आंडे दिंदियां हां ते ओह् बंदा उ'नेंगी टोकरे पाइयै दूए दिन बेची औंदा ते उस्सै कन्नै अपना घर-बार चलांदा हा। बल्लें-बल्लें बंदे कोल ठीक-ठाक पैसा होई गेआ। पैसा होई गेआ ते मनै बिच लालच बी I गेआ। लालच ऐसा आया कि दूए दिन ओह् सारी कुक्कड़ियां उ'न्नै किट्ठियां कीतियां ते उ'नेंगी आखन लगा, "भाई, गल्ल सुन लैओ, कल कोला सारी कुक्कड़ियां दो-दो आंडे देङन। जिन्नै दो आंडे नेईं दित्ते ते उसी में फ्राई करियै खाई ओड़ना।" सारी कुक्कड़ियां आखन लगियां, "ठीक ऐ महाराज।" दूए दिन बंदा आया आंडे चुनन ते दिक्खेआ सारी कुक्कड़ियें दो-दो आंडे दित्ते दे, इक कुक्कड़ी गी छड्डियै। बंदा ओह्दे कोल गेआ, आखन लगा, "भाई, तूं सना, तूं इक आंडा की दित्ता, तूं दो आंडे की निं दित्ते?" ओह् कुक्कड़ी आखन लगी, "महाराज, एह् बी में तुं'दे डरै कन्नै देई ओड़ेआ, वैसे है मी कुक्कड़ आं।"